माँ, इब्बे तो टेम कोनी, 4-5 दिन में आऊंगी। दिखा, इब गर्मी भी इतनी पड़ै है। और के? ए माँ, ठीक सै, पाछे मिलाऊंगी। हाँ, बटेऊ आ गया, रोटी राटी खा लूंगी। ठीक सै तो। इतनी फिक्र है तन्नै मेरी? और? 24 घंटे इस फोन में बड़ी रह के। 24 घंटे? तो कोड बै आ ल्यूं मैं घर नै जिद्दे, के बतलाया करै माँ तै तू इसी? इतने दिनां में तो फोन मिलाया सै, अर उस तै इतना रोणा पड़ गया। ए भगवान, कसूता माणस है यो तो। कसूता के यात्रा करा होगा? तन्नै नू बेरा बा घर का काम छोड़ी, तू उरै कुर्सी घाली बैठी, शर्म आवै किमे? नीचे बैठ जाऊं? नीचे क्यों बैठ जा? फिर? काम सारा घर का पड़्या सै, कर ले। मेरी बात सुन, सारा काम का मन्नै ठेका को ले राख्या, मेरा हिस्सा का काम मन्नै कर दिया। अरे हिस्सा इसमें क्या होता? वा तेरे तै छोटी सै, वा भी तो काम करै सै। फिर छोटी है तो सिर पर नाचेगी मेरे? शर्म कर ले किमे, सिर पर नाचण की बात। शर्म कर ले। इस घर के बड्डे हाँ आपां। उसकी मेर आण लागी तन्नै तावली, ये क्या बात है? मेर आली कौन सी बात? में रोटी घाल के देवै के तन्नै? मन्नै तो तू भी कोनी देंदी रोटी। देंदी क्यां तै कोनी? और पड़ोसण आके दे के जावै, तन्नै इसी बात करण लाग रह्या सै। खेत में तो भूखा मरदा आया सूं, बाट देख के नै। इसी है ना तो रोटी लेकिन खेत में आओ रे, घर का काम करणा तो बढ़िया सै। मेरी बात पर तो तन्नै गौर ना करी, मन्नै तेरे तै नू कही थी घर नै आके खा लिए, और बाट देखी गया, या कितना काम करै है, सारा काम मन्नै करया सै। घणी टाडण की जरूरत कोनी, मैं तन्नै समझाऊं हूँ प्यार तै, सीर में सां आपां, अर मिलजुल के काम करया करें। 24 घंटे तेरे फोन ए कोन कटैं, कदे बेबे का आ गया, कदे माँ का आ गया, क्यों? एक बात बताऊं, इस फोन पे रोणा पड़ रहा है ना, बेच दूं के साला नै इसनै, हैं? बेच तो खुश हो जाएगा। मैं बताऊं, बेचण की कोन कहंदा मैं, काम सिर की बात करया करें, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? आज का कोड बै समझा ले तन्नै जिद्दे तेरा यो। दूसरा का तो फोन आ को रहा था, मेरे घर तै फोन आ रहा था, ठीक सै, और मेरे तै कहने की कोई जरूरत कोनी। हाँ, तो इबकण मैं करूँगा रिचार्ज। हाँ, तेरा फोन घर क्यां तो और किमे बात ए कोनी इसनै। रिचार्ज और कौन करवावैगा? नू बेफालतू की बात करण खातर है। अरे फालतू की के बात कर ली? नू कहूं थी आ जा बेबे 2-3 दिन, मेरी आसंग कोनी। अर मैं तो नाट भी गई, मैं कहा मेरी माँ मैं तो कोनी आंदी, गर्मी पड़ै है घणी। क्यों? और मन्नै के नू कही है भाई वहाँ आऊं सूं। तेरी भाभी रही संभालण वाली ओड़ै। हाँ, भाभी कोई किसे की कोनी होंदी। हाँ, सब रहण दे ना, कमी थारे में है, माँ बेटियां में। मैं नू कहूँ सारी कमी म्हारे में ना काढै तू, ठीक सै? फोन नै दे उरै नै। अर लिया आज पाछा फोन, तन्नै मैं दूंगा। यो फोन खोस्या नै तो महंगा पड़ेगा तन्नै। घाल के रोटी खा ले, मैं ना घालूं। ना घालै, मेरे हाथ टूट रहे, मैं घाल लूंगा, नहीं माँ पै घला लूंगा। मन्नै लागै तन्नै घर कोन बसाणा है ना? घर तो तन्नै कोन बसाणा, जिब तै तू आई थी ना इस घर में कलेश चालण लाग रहा है। के बात है, मैं किस गेल घुली हूँ, नू बता दे एक बारी। मेरे गेल घुलण लाग रही, गेल तो माँ बाप गेल भी नुए घुलदी होगी। एक बात बता, तेरे गेल और दिन ना घुली, यो फोन खोस्या जब घुली सूं नै। यो फोन पर रोणा पड़या है। बैठ जा। बैठ जा, बैठ जा, मैं कितै बैठदी? हाँ, और तू? मैं है ना बाबू वाला फोन तै फोन करूँ सूं घर में। फेर आ गया, और किमे काम कोनी इसनै। ले दे दे, बात करण दे तो। फोन करा मैं। मैं नू कहूँ बात करण दे, ठीक नहीं रहेगी। आज भाभी आला अर तू माँ आला हो रहा, ये रोज रोज रोटी ना खा लेते रे। ओहो, बहुत भूंडी टेढ़ी गर्मी बेबे, सिर पाट गया आज तो जमा ही। आ गई माँ? आ गई बेबे। बैठे बैठे के मन को पायां में खून उतरया जमा। तो बैठे बैठे के गर्मी भी तो कितनी हो रही है। और फिर रिश्तेदारी के बता इतनी दूर करया करें के? काली कोस्या बैठे बैठे मैं तो सो भी ली, बैठ ली, उठ ली, घाम नहीं आके देवै। तो माँ यो तो कर्मां का संजोग है, के बेरा छोरी नै कड़ै ब्याह के जाणा पड़ जा। चल बैठ जा, तेरे खातर नींबू पाणी बणा दूं। ए बेबे, नींबू पाणी तो रहण दे, चा की घूंट करया बिना तन्नै बेरा ए सै। इतनी गर्मी में तो चाल के आई है, अरे चाह पीवेगी और सेज जाएगी। बेबे, चाह चाहे कितनी ए पी लो, घर की चाह नहीं पी लो ना सविता, इतना रंगत आंदी ए कोनी। तो माँ बाहर तो इसी चाह मिल्या रै, अर इतने माणसां की कड़ै ढंग की चाह बणेगी, अर घर में तू पीवे दूध, दूध की। हाँ बेबे, ढंग की चाय नहीं पीवांगे तो फिर क्यां तै गू मूत करण लाग रहे हैं इनका, टाले कर दे फिर लंगार रखण की। कोई बात ना माँ, मैं तो ऊँ कहूँ थी अक बाहर ढंग की चाह ना मिलती, अर मन्नै तो इसा लागै है अक आज फेर लड़ाई हो रही थी रीमा की अर जेठ जी की। बेरा ना क्यों लड़ाई करे जा ये रोज की रोज। खा लिया बेबे इननै तो खून जमा, डरदी मैं तो काम की भी ना कहूँ इननै। क्यों इनके पहले ही सींग फंसे रहैं सैं। तो काम की तो मैं ही ना कहती, मेरे तो नू हो ही रही का पहला ही माथा चढ़्या रहे है, काम की कहूंगी तो और मन्नै और सुणा देगी। 20 बार समझा लिया टींगर मन्नै, भाई, किमे ना सै इन बातां में, किमे ना सै, मार दे कानां तले की, कह के, के है माँ, भैंस ले, अर लिकड़ गया बाहर नै बस। बेरा ना, इन्नै तो बहाने चाहिए लड़ाई करण के, जिसमें म्हारे तै बड्डे हैं, समझाणे तो इन्नै हम चाहिए, हम इन्नै समझाते अच्छे लागां। न्यू कहा करें सविता, आदमी खोट हो जा ना तो लुगाई ने चुप खींचनी चाहिए, और लुगाई में खोट हो जा तो आदमी ने चुप की खींचनी चाहिए। ये तो कोसे भी तो चुप ना रहंदे, वो ठा के झेल भी, ठा झेल करपट मेली, बस इन्हें तो ये आवै सै। तो माँ नू ना होया करे, इन्हें समझाओ थम, क्याहें काम का तो हाथ कोनी लगाती, इब नू के घर चालेगा, कितने एक दिन रिसाई आओगी? या अपने आप में धीरी ना धर रही, अक तेरे तै सुथरी तो कोई सै कोनी बस। न्यू कोनी अक रूप रोवै अर करम खावै, इस रूप ना कोई ना देखे। काम का प्यारा सै, चाम का प्यारा ना सै। मन्ने कोन बेरा, कह दिए इसने, बरोबर का काम कर लेगी, मैं नौकरानी कोन्या। समझा दूं बेबे, अर तै भी घणी गर्मी में ना रहा कर। देख, कोई सूती सा पहर ले, इतनी गर्मी का मैं बता देखिए। मंदिर में जाके आई थी सबेरे, इब गली में जाऊं सूती पहरे अच्छा लागे? ठीक सै। बैठ जाओ, चाय बना ल्यूं। लिया तो बेबे दो घूंट। देखियो एक बार किसका फोन आवे। देखूं सूं। बिजली कसूती टाइम पर काटो, गर्मी के आज। किसा आदमी सिरसम दे दी बाबू, रुपया सल्ला बिठाओ सै। भाई, आदमी का बेरा थोड़ी पाटता है, बरतता है ना, जिद्दे आदमी का बेरा पाटता है। बेरा क्यों कोनी, सारा गाम ने बेरा है, किसा गंदा आदमी है वो। अपना तो वास्ता कोनी पड़्या था कदे, गाम ने किसे ने को बताई नी मेरे आगे तो। बेरा कोन बाबू, इब रुपया की जरूरत थी, किसका ल्याऊं बता? रुपये की जरूरत थी, मनदीप ने कह दे कि वो बैठा देगा सोड़। अच्छा, अपने रुपये ना ले तू, बोला मनदीप ने कह दे। वो तो भाई आऊंदे से आऊंगे, इब गादड़ की तावड़ में बेर थोड़ी है पाके हैं। तू के सोचे है, मैं जानदा कोनी, मैं कहंदा कोनी उसने? अड्डे पे कितने बनिए बैठे से, उनने दे और ना। अरे। आंधी में देख कुआड़ और। कोई न, पड़े रहने दे भाई। न्यू है, इब तो वो रुपये काढ़ने हैं, भोला चपड़ा के काढ़ ले, ठीक, आगे स्याणा हो गया, इब क्या ना उसते वास्ता रखना। तो ब्याज ले लिए उस पे, बिन्ने दो हो गए। अरे मूल ने तरसन लाग रहे हाँ, तेरा ब्याज की लाग रही है, मूल तो काढ़ ले। बेरा ना बाबू, तै भी कड़े ते याराना टोहै सै। बेरा कोन पट्या करे है, ठीक है। और आजकल है ना, यो चल रहा है फैशन, आदमी के मुँह बड़की मारे हैं। ठीक सै, तन तो तेरे आली चलानी है, तन्ने के माननी है मेरी। मैं न्यू कहूँ था, पिलसण आले आ रहे हैं, मैं ले मान ले जा, पिलसण बन जा तो। भाई, फार्म कई बार लगा तो दिए, हैं? फार्म कोनी, बीडीओ और वे कौन से अफसर हों, वे सारे आ रहे हैं आज अपने प्रेस में। हाँ, प्रेस में आ रहे हैं। चलो, मैं ले जाऊंगा फिर। तो ले जी। कह दे वो, आधार कार्ड ले आओगी और हम चले जावांगे, ले आवांगे। मैं तो खेत में जाऊँ बाबू, तो जाएगी दिन में। अरे तो जांदा कह की तो जा सके है। कह जाऊंगा, वो तो। कि रोटी टुक्का ना खाया हो तो खा लेगी। उड़े के बेरा कितना टाइम लाग जा, कितनी भीड़ हो रही हो। रोटी टुक्का तो मन्ने कोन खाए सै। क्यों? खेत में जा तो रोटी तो खा के जा। के करा? पुइये कोन सै। पुई कोन? अरे दो दो घर में बहू रही और रोटी भी तो कोन पुई है, हैं? मैं तो आगे ने खा लूंगा बूरके को। और वो उसमें पानी पुनी लगा दिया के बाजर में? आंबा कड़ तो पानी लगा दिया। क्यों? वो बड़ ना जागी। तो क्या करा ना, तो राम बरसदा और पानी मिलता तो कोनी, किसका लगाऊं? ढांडा क्या का सारा डटेंगा फिर? के करा? पशुओं का चारा ही नहीं रहेगा, तो एकली तोड़ी थोड़ी खांगा ये। इबकल तो मेरे ख्याल में ये रुपये घर ते लागेंगे ना, तो बाड़ी हुई। बाड़ी वाला तो भाई न्यू लगा ले, जुआ भर का काम है, तान लाग जाए तो लाग जाए। तो जिद्दे तन रुपया ही कहूँ था बाबू, घर खर्चा कित्ते चलावांगे, और भी हैं, दवाई पानी भी ल्याणा, कदे स्प्रे तीसरे दिन। कोई बात ना, मैं उससे पूछूंगा, चंद्रपाल ते, दिखा कि मैं हाथ उधारा मिल जाए। हाथ उधारा न छोड़ दे, आज जा ये उसके, और खैंच किन गए कि नहीं ये नुका दे पड़ते दे दे। अरे जा आऊंगा ठाडा, और नहीं तेरा विश्वास है तो तू जाया फिर, हैं? ठीक है, हम तो ऊँ ही आंकड़े का करे फिर तू। अरे बात तो इसी करे है आंकड़े नाली, हैं? ठीक सै। थारे गलती हो जा ना, वा गलती कोनी, और मेरे कने होगी ना, तो सारा मान, बेटा न, बहू न, सब किम सुनाउन ने तैयार। बाबू जाके ना हो तो जाइए, नहीं टाल कर दी। बस, या जानो हो, मार के मरोड़ चाल पड़ो हो। अरे कम से कम न्यू कोनी, या कोई बात कोनी बाबू, दे देगा रुपये, के खा के मरा है। घड़ी ले आई गिफ्ट में, एक पर्स और ल्या दे रे। लुगाई अगर लुगाई का पर्स देवड़ा बढ़िया हो। पर्स थारे धोरे। हम बा पाट लिया, आज की बात सुना। पर्स तो दे दूंगी, कितना नोटा का भर के दोगे उसने? ओहो। रपी कमाऊं तेरे खातर कमाऊं, और किस खातर कमाऊं? मैं न्यू कहूँ थी, एक दिन की छुट्टी आओ हो, ईब आए थे और कल फिर चले जाओगे, कम से कम हफ्ते की छुट्टी ले लो। एक बात बता, हफ्ते की छुट्टी मिला कोनी, एक दिन की मिला सै, उस दिन मैं आऊँ कोनी। तो मैं मेरे घर जा आऊँ, और साल भर हो गया मन्ने घर जाए, मेरी माँ बहुत याद करे है। घर में? तो इब की बार मैं एक हफ्ते की लेके आऊँगा, जित चाल पड़ा है, मैं भी चलूँगा तेरे गेल। ठीक है। ठीक सै। माँ तै मिल आए? माँ तै मिल लिया था मैं, बाबू तै ही मिल लिया था। ठीक है। भाई साहब तो जा रहे होंगे बाकी खेत। खेत में जा रहे हो तो आ जाएगा, कोई बात नहीं, शाम में बैठ लेंगे। न्यू तो घर में सब ठीक ठाक सै ना? घर में तो सारे ठीक हैं, पर मन्ने कहूँ थी, थम आ तो रहे हो, भाई साहब ने समझा के जाइयो, रोज की कलह अच्छी ना होती घर में। क्यों, के बात होगी? कुछ कहवै है के? कहवै तो के थे, आपस में लड़े जां सारी हाण। इब घर में रोज की लड़ाई अच्छी होवे? सवेरे उठां ना तो उनकी है ना चै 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 सुणती पावे है। तो कोई ना, तू रिम्मा ने कह दिए, भाई तै तो मैं कह दूंगा। रिम्मा, थमने लागे इसी अक म्हारी बात मान जाएगी? मैं अर माँ ने समझा समझा छक लिए, पर वा ना मानती किसे की। अर बेरा ना उनकी तो किन बातां पे लड़ाई होई रहे। जेठ जी न्यू कहे जां सारी हाण फोन पे लागी रहे, मेरे तै तो ढंग तै बातें ना करती। मैं तो साची बताऊं, मन्ने तो या रिम्मा ए गलत लागे है ना, तो 24-24 घंटे कान कै फोन लाण का कौन सा मतलब है? अम्बे, आपकी माँ तै बात कर दी होगी। अच्छा, माँ तै फिर सारी हाण बात होया करे? माँ तै तो चल घंटा बतला लेगी, 2 घंटा, अर माँ के ठा लिए बैठे है जमा। ठीक सै, तू या बात तो मेरे आगे तो कह दी है, माँ के आगे, उनके आगे ना कह दिए। मन्ने बिना काम के रामायण हो जाए घर में। तो मन्ने क्यों कहनी है? माँ ने के इनके लक्षण दिखते कोनी? माँ ने भी बेरा है सारा, पर कहती कोनी तो के हो गया? वाए बात है, शर्म आला तो शर्म तै डरे है, बेशरम न्यू सोचे मेरे तै डरे है। बेरा के तू कहोगी ना, तू कह देगा, हम धणी बेरा बीच में या जूत बजवावै सै। या ए बात सोच के तो हम कुछ कहते कोनी उन्हें। जब ये तो थारे तै कहूँ हूँ, थम थारे भाई तै बात करोगे तो अच्छा लागेगा, इब हम तो कहते अच्छे ना लागां। कोई ना, सोनू ने मैं कह दूंगा, ठीक सै। अर ना उन तै बिठा के ना ढंग तै पूछियो, के बात है, के बेरा थारे तै बता देवैं, म्हारे तै ना बताते हो। कर लूंगा मैं बात। वाए बात है, जब ना ए ब्याह तै राजी थी तो अपने पहला ही टाल कर दे। अर तू थोड़ा माँ का ध्यान रखा कर, क्यों वा तो शायद ध्यान देंदी होगी माँ कने। माँ पे तो पूरा ध्यान दे रख्या मन्ने, माँ का तो कुछ कोनी होता। होता क्यों कोनी, बिना काम में किसे कै चली जा, अर उड़े माँ भी थोड़ी बहुत कहे बिना कोनी डटे। खामखा ही तो किसे कै ना जाती कि मैं काम हो जब भी जाई, माँ ने भी दिखे घर में दो दो बहू हैं, किते ना छोड़ के जाती हमने। चल ठीक सै, लेकिन खाण पीण का बना लिया। के बनाऊं? रात का खाए बहुत दिन हो गए। के बनाऊं? तू तो जहर बना के ले आई, कोई खा ली। आलू के परांठे बना दूं? वो तने मेरा पूरा पेट भरवा दिया। एक तरह हफ्ता मुझसे तो इतना खुआ दे है। कोई ना, नहा लियो इतने। ठीक सै तो। कितनी देर होगी बाट देखदे ने, रोज बाट दिखाणी उस माणस ने, न्यू बेरा मेरा जीणा हराम हो रहा सै। देख किस तरह डरण लाग रहा माणस हो के, शर्म तो ना आंदी होगी तन्ने। अरे ओ पागल, दूसरा गाम में आ रहा सूं, समझ गई? जब किसी ने बूझ ली, हाँ भाई, किसका आ रहा, तो किसका नाम लेऊंगा? मन्ने ना तेरे तै कई बारी समझा रखी है, तू प्यार करे ना तो डरा ना कर। हे भगवान, प्यार में या देही टूट जाएगी, माड़ी बार लागेगी। ठीक सै, फिर प्यार यो खिंडा खिंडा हांडेगा। तन्ने तो देही का डर लागे सै, मेरे कानी भी देख ले, मेरा है ना घर तै लिकड़ना मुश्किल हो रहा सै। अर ओ मेरा घर आला बेरा तन्ने, उसने शक होण लग गया पहला ही। साची बताऊं, अपने प्यार के बीच में यो तेरा घर आला ना सै, यो ही दीवार बन के खड़्या सै। मोटी कमी तो या ही सै, और तो मन्ने कोई घणा कोनी सेधा, यो घर आला सेधा सै। यो 24 घंटे तो फोन चलाऊंगी जब खोस ले जागा हाथ में तै, हैं? उतना और दिन बोली मैं, मखा मेरी माँ तै बात करूँ सूं, हैं? तो बोला, ले वा, दूसरा ही दिन माँ तै बात है, हैं? अर घर ने भी कोन जाण देंदा तेरे मारी तो। एक बात बता, यो के लेके मानेगा? इसने राजी राजी समझा दे, न्यू कह देख मेरा फोन ना खोस्या कर, मैं बात करण आ रहा हूँ, घर क्यां तै करूँ, किसे तै करूँ, वो तेरे के आंट लाग रही सै, तेरा कयोड़ा काम नहीं कर दियो तू बता। अर तू 2-3 दिन राजी राजी बोल, कयोड़ा काम कर दे, किमे बात कोन्या। पागल हो रहा के? मैं उस तै प्यार तै बतलाऊं, प्यार तो मैं तेरे तै करूँ सूं। मेरी डार्लिंग, मन्ने न्यू बेरा तू प्यार मेरे तै करे। कई बै बेरा के है, घी काढण खातर आंगली टेढ़ी करनी पड़ जाया करे, समझ गई? तो ये वो टेम आ गया, आंगली टेढ़ी करनी पड़ेगी, न्यू तो कोनी मानने यो। ठीक सै, मन्ने ब्याह करना है, इस घर में इब कोनी रहना, बस मैं छिक ली। अरे ब्याह तो कर लेंगे आपां, एक बात बता, जै तड़के यो पुलिस लेके खड़्या हो गया तो आपां कड़ै बड़ांगे? अरे देखी जाओगी भाभी, तू पुलिसियां तै डर रहा है सै, मैं तेरे गेल रही, तेरा साथ देण लाग रही। मन्ने नहीं बेरा तू मेरे गेल सै, मैं एक काम करूँ, अपने भी कागज बनवा लियूँ, ठीक सै, फिर यो किमे नहीं कर सकदा। अरे कागजां तै के तेरी माँ मान जाएगी वा? कौन है? तेरली माँ। जब तो तू न्यू बोल्या, बोल्या मेरी माँ न्यू कहू फेरे लेकर ल्याऊंगा बहू ने फलाणा धिकड़े। मेरी बात सुन, मेरी माँ ने मैं आप मना लूंगा, ठीक सै, एकलौता सूं, मेरी बात ना टाले, समझ गई? बस थोड़े दिन की बात और सै, फिर तू मेरी और मैं तेरा। फिर तू न्यू बता, इब इसका के इलाज करूँ फिर? मन्ने तो इतना डर लागण लग गया रोज रोज। इसका इलाज मन्ने सोचण दे, थोड़ा टाइम दे यार मन्ने। इसका इलाज भी मैं ऐसा सोच दूंगा, बढ़िया आला। यो तो जमा ए कोन सेधैगा। पागल हो रह्या के? कद सोचेगा, न्यू बता दे मन्ने। टेम मेरे पै कोन दिया जांदा, मेरा तो जीणा हराम हो रह्या सै। तू मन्ने 2-4 दिन का टाइम दे। अरे एक बात बता, इब तो मन्ने उस पै भुळा के फोन ले लिया, अगर इब कोए मेरे पै दोबारा फोन खोस लिया ना तो मेरे ते उल्टा नहीं देगा। ठीक सै, इब तो मैं जा हूँ, माणस आण लाग रहे सैं, अर फोन करूँगा, फोन ठा लिए, ठीक सै ना? फोन ठा लूंगी यार, वो जो बात कही है ना, सोचिए थोड़ा बहुत। ठीक सै, वो इलाज मैं बांध दूंगा, मैं सोच लेने दे। ठीक सै, दाऊ जाइए। ठीक है। कोई देख ना ले भगवान। ठीक सै, लाकड़ी ले जाऊं तावली, कदे बाट देखदे होगे। कोनी भाई, के हो रह्या इसा बहू के पैर तले? राम नै राम ना थाप री। अर फेर बात भी होया करे, न्यू थोड़ी होया करे। किस तरह मुंह लटका रख्या है? किस तरह मुंह लटका रख्या, थमने ना बेरा? के हो गया ये? मैं न्यू कहूँ सूं, आदमी सै न, थोड़ा बहुत काम करे तो फोन नै ठिकाणा तो धरे। वो बांदरी अपणे बच्चे नै चेपी ना हांड्या करे सारा दिन, चाहे किम्मे हो जाओ, फेर वो बच्चे नै ना छोड़े। तो यो हाल बहू का सै। किम्मे हो जाओ, फोन नै तो इसी काळजे कै लाई राखे सै, अर गेरण का नाम ही कोनी। क्यों बेड़ा पाड़े उसने? काम तो करे है ना, लगाई राखे काळजे, तन्ने के लेणा है? अरे के काम करे सै, काम का ही तो रोणा सै। काम कर ले तो फोन नै तो ठिकाणा धरे दे फेर। एक के काम बनेगा, के तो काम में बनेगा, के फोन पे बतलाए होगी। इसी के पचोल करे है रोज की रोज माँ के गेल। के हागी मूती सारी ए फोन के ऊपर कह सके या? या भी गलती है। तो फिर? ठीक है, क्यों? मन्ने ऐसा लागे है, इसकी माँ का ही बिगाड़न में हाथ सै। वो तो देख, बिना देखे आप के कह सकां। मैं देख जाऊं सूं, जिब तो हाँ माँ, हाँ माँ, अर पाछे फेर मन्ने बेरा ना के कुट पुट कोई करे सै, समझ में भी कोनी आंदी मन्ने तो। अक के तो बोले सै, मेरे पे तो जा रहा अलगनात बोलणा सीख गया मन्ने तो, अर ना कदे आवे बोलणा। तो फिर तू समझा दे उसने बैठ के। के समझाऊं? बोलण तै पहले चोटी में बुड़का भरण भाजै सै। अक मन्ने तो कह्या ही ना कर किमे। सासू कोनी तो माँ है उसकी, ठीक? लाड प्यार तै समझा उसने, इसी बात थोड़ी है मानने कोनी की, मान लेगी। वा वा किमे ना समझ रही मन्ने, को तो माँ ही समझ रही ना, को सासू ही समझ रही ना। वा तो मन्ने अपणे पैर की जुत्ती भी ना मान रही। फिर तू चौधरण तै बात कर ले ना एक बार। किस तरह कर ल्यूं? तड़कै वा ए बात सै, के बेरा किस तरह नेचर सै। मैं पड़े अक तड़कै हम तो माँ बेटी बतलावां, तन्ने सुहाण कोनी। एक तो बेरा पाटे सै ना, अक या माँ तै बतलावे सै, अक के करे सै। इस ढाल की कह दे, मैं तो मेरी सहेली तै बतलाऊं सूं, मेरी भाभी तै बतलाऊं सूं। यो फोन तो है ना घर घाल लेगा, है? नाश की राही सै यो फोन है, घर की राही नहीं सै। हाँ, तो न्यू ए तो बर्बाद होया करे। हाँ। इन फोनां तै तो बड़ा बड़ा घर बर्बाद हो गया। वो छोटनी सै, उसका के माँ बाप कोनी, अक उसका भाई भाभी कोनी? सारा सौदा है। फिर अक उसके धोरै फोन कोनी? काम सारे सै, कद्दे भी हाथ में फोन कोनी देख्या मैंने उसका। के बन रही है अपणा आप में या? मैं तो न्यू कहूँ था ना, जिस तरह एक बार सोनू जाके मिला लिया वर, हैं, इसका भी और सा मन हो जा, और माँ भी फोन करणा बंद कर लिए। तो टिंगर तै बात, के कह सै? मैं समझाऊंगा टिंगर नै, मिला लिया होगा एक बार, और तो इब के करां बता। जिबे बेरा पाटेगा। हाँ, चाल के रहा है? हाँ। क्यों, माँ बेटी कट्ठी होंगी ना, जिदे बेरा बोला तो पे बेरा दुख सुख की रोवेंगी। हाँ। और फिर छोरा किमे न किमे बात लेके आओगा जायोड़ा। हाँ, यही तो सै, लाख रुपये की तो यही बात सै। ओड़ै जाओगा, इनका घर का माहौल का बेरा पाटेगा, किसी किसकी भाभी सै, किसी किसकी माँ पचोल करे इसका गेल है। ठीक सै, इब अपणा थूक बिलोण तै के हुआ है, इब तो लोगां नै तमाशे दिखाणे सै। देख। आप ही बोलांगे, ढेरी याद रहे कोनी। वो कहा कर आजकल कंधा कभी हुआ सै। देख, मेरा भी यो कहणा है, अक घर की बात बाहर नै उड़े है ना, तो अच्छी कोनी। क्यों, पड़ोसी कान लगाई बैठ्या हैं। पड़ोसियां तो काम अपणे घर का स्वाद पड़ोसी ले, तो ये अच्छी बात कोनी है। चाहूँ तो मैं भी कोनी देख, इब के करूँ, हाथे धूर पैरे धूर हो रही सै मेरे तो। यार, मन्ने ऐसा लागे इस टिंगर के भी ऊपर बड़ बात हो रही है। ये बिना देखे के कह सकां हाँ। पर मैं फोन मिलाई जागा। हेलो, मन्ने तेरे तै न्यू कह रखी फोन ना मिला कर बार बार में। मेरी सासू का बेरा है तन्ने जिसी सै वा। सारी हाण मेरा आगे पाछे हांडी जा सै। मन्ने टेम लगा जब मैं आप मिला लूंगी। मतलब तन्ने के जरूरी फोन मिलाणा? ठीक सै तो पाछे मिलाऊंगी, मैं काम पड़्या सै, काम कर ल्यूं। किसका फोन आ रहा है? मेरे बेबे का आ रहा था। के बात, सारा दिन कदे तेरी माँ अर कदे तेरी बेबे, इन्ने किमे काम है कि ना है? तो एक बात बता, दूसरा का तो कोनी आंदा? मेरी माँ का, मेरी बाहणा का भी फोन कोनी आणा चाहिए के? तो सारा दिन फोन पे बात करे तो काम ना चाले, घर का काम भी करणा पड़ेगा। लगावे क्या है काम का हाथ? के बात है, यो सारा काम तन्ने करे अकेली ने? नौकर कोनी मैं इस घर की, सुन गई? मेरा हिस्सा का मन्ने काम कर दिया। कौन सा? मेरा फोन का बारा में ना कहा कर। कौन सा काम कर दिया तन्ने तेरे हिस्से का? और फोन का नाम लेते तो बड़ा छो उठे। किसे टाइम देख लो, तेरे कान के फोन लाग्या पावे। मेरा तो नुए कान का लाग्या रहोगा, ठीक सै? मेरा फोन मैं खुद रिचार्ज करवाऊं हूँ, तेरे रुपये नहीं लागदे, ना मैं तन्ने टोकदी। तेरा फोन हो तो तू चला ले, मैं तन्ने नहीं रोकदी। मन्ने कोई मतलब कोनी, बेशक लागी रह सारा दिन फोन के, पर घर का काम भी करना पड़ेगा। रोटी बना ले, आगे होकर रसोई में जा। मैं तो कोनी बनाऊं रोटी ना। झाड़ू काढ दी, पोछा मार दिया, और क्या करूं? हाँ, बहुत बड़ा पहाड़ तोड़ दिया तन्ने तो झाड़ू पोछा करके। आज महीने में झाड़ू ठाई होगी तन्ने हाथ में, है ना? तन्ने कितना कर दिया काम, सफाई देण लाग रही इतनी। ना, काम तो घर में कुछ होता है कोनी, सारा काम पड़ोसने करके जा है, ठीक है? मन्ने तेरी गेला कोई बहस ना करनी, और मेरे लेखे चाहे किसे तै बता, मन्ने क्या मतलब है? नहीं मतलब ना तो मन्ने टोक्या भी ना कर, सुन गई? आई साड़ है, किसका फोन आ रहा है? एक तो बंदड़ा गेला लाग्या रहो सै, किसके फोन आवे, किसके फोन आवे, सारे दिन शक रखे जाओ, जीण दो मन्ने कुआ तो। मन्ने जरूरत कोनी तेरे ते टोकण की, जाके काम कर ले जा। क्या का तो टोका तो? रोटी मांगे है माँ, रोटी बना ले जाके। फिर रोटी मांगा तो दे दे घाल के। ये बात है, मैं घालूंगी जब घणी खाओगी, घाल के दे दे, मैं क्यों घालूं? हाँ, सारा काम मैं कर लूं, ठीक? तू मत लगा क्या है काम का हाथ। जा देवी, सो जा कमरे में जाके। और असल में सोओगी क्या ना, मिला ले फोन जिस धोरे मिलाने हैं। मैं तन्ने वे करूंगी बात है, तेरे में दम हो तो रोक ले। हाँ, तो कर ले, ये फोन न लेकर अपने पीर जाके बैठ जा, उड़े कर लिए बात, उनकी इज्जत का गाड़ ले झंडे। ब्याह के आ रही हूँ इस घर में, बाज के ना आ रही, नु क्यूकर भेज देगी मन्ने तो। ये लखण होया करे ब्याही थी के? अपने लोग ते तो तू सीधे मुंह बात ना करती, घर के काम ने तू अपनी जिम्मेवारी नहीं समझती। तेरी सासू रोटी मांगण लाग रही, उन्हें तो तू नु कह, तू दे दे घाल के, मैं ये कर दूंगी सारे काम, फिर तू क्या करने बैठी है अड़े? ओ डट जा छिपकली सी, तू सिखाओगी मन्ने, हैं? किस तरह बोल्या करे, तेरा काम तै मतलब रख्या करे, कई बारी कह रखी सै। ना। आई साड़े, मेरे पे करवाओगी या काम है, इब तो करवा लिए, जरूर करूंगी काम है। तू जान है, तेरे ते भी किमे सिखाने की जरूरत है? तू तो सीखी पड़ी है, भेजी है तेरे घर क्यां ने, ये 420 सिखाई है तेरे ते। हाँ, मैं तो ये सिखाई सै। चली जा ना अड़े ते। आई साड़े इतनी देर में। काल की टिंगरी आई और या मन्ने सिखावेगी। फोन का बारा में ले बस, सबका रोना पड़ रहा है इस फोन पे। तेरे नोट लाग रहे सै, मेरा दम पे ले रही सूं। अगर ना बोल जाइए। मन्ने तेरे तै नु कही थी, मन्ने ना बुलाया कर, अब मेरा जमा रास्ता बंद करेगा। एक बात बता, जब मैं तेरा बुलाए तो उड़ा जाऊं, तो तेरे के फांसी लागी, आ गई तो? अच्छा, मन्ने तो फांसी आ रही सै, अगला कोनी निकलण देंदा बाहर। और आज तो मैं बिन बताए आ रही सूं, नुए ना आ रही, ना तो मन्ने कोनी आण देवै था, नाट गया था ना घर तै बाहर, पां ना टेक दिए। तो फिर के जुल्म हो गया, बिना बताए फांसी तोड़ेंगे? तन्ने के बेरा, मेरा तो जीना हराम कर दे है ना, तू तो समझे कोनी इस बात ने। तू डरया ना कर बेखाम, मेरे होंदे। मैं क्या खातर हूँ? मैं तेरे गेल नुए खड़्या हूँ, तन्ने कोई किमे कह दे, घेटी काट लेऊंगा अगले की। काट ली तन्ने घेटी तो, जो बात सै ना, वा सुन ले। सुना दे। इब मन्ने तेरे गेल ब्याह करना है, बस। तो मैं क्यों नाटूं? नाटदा भी कोनी, अर करदा भी कोनी, तन्ने और मेरा जीना हराम कर रख्या सै। कहते थी, कही तो थी, उन्हें कह दे तलाक ले लेगा। तलाक अगला लेंदा तो कोनी, साफ नाट गया। 24 घंटे गुड़ू हूँ मैं उस गेले कि मन्ने ये तलाक दे दे, लेकिन फिर भी तलाक नहीं देंदा। तलाक ना देंदा तो इसका एक का इलाज है। कौन सा इलाज है वो बता दे, यो और इलाज कर लूंगी, मान्या जा तो क्यूकरे। इसने ठिकाना लगा दे। हैं? ठिकाना लगा दूं? और देख, अपने बीच में सब तै मोटी दीवार वो है, ठीक सै, जब तक या दीवार नहीं फूटेगी ना, इतना अपना ब्याह कोनी होगा। या बात भी तू सही कहवै सै, इतना इसका काम ही हो लेगा ने, इतना यो मन्ने तो जीने कोनी देंदा। एक काम कर, एक कल गोलाई करे ना, मैं उधर फोन कर दिए। अच्छा, उसका इलाज मैं ओड़े बांध दूंगा आके ने, समझ गई? का तो किमे इसी चीज ल्या दे, मैं इसने खुआ दूं क्या मिला कर? पागल है के? खुआ दे और दूना शक करवा दे। घर के के सोचेंगे, इनकी लड़ाई मचा कर दी, लुगाई ने खुआ दिया किमे मार दिया, केस बन जाएगा। अच्छा। आपां इसा काम करांगे, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे, वो भी टपक जाएगा और अपना को शक भी ना हो, समझ गई? इसके मरे पाछे तो ब्याह हो ही जाएगा अपना। तो बस तो फिर। फिर तो कोई कोनी बीच में अपने। तू चिंता ना करे, मैं क्या खातर हूँ, मेरे तो दिमाग आइडिया का भरया पड़्या सै, टेंशन ना ले। और सच्चे मंदिर तक मैं काम गई तू करया? हाँ, ल्याई सूं रुपये तो मैं। काढे कोनी उन रुपया ने। अरे मैं काढण ना किते और लेके जाऊंगी, तेरे खातर ले आई होगी, इसी बोली बात ना करया कर। ले, मैं तो सारे घाल ल्याई, सारे 500 के भी सै, 100 के भी सै, 1000 का भी सै, 50 का भी सै। 1000 के तो बंद हो लिए, कड़ै दिमाग रहे तेरा। अरे बंद कित हो गए, मन्ने तो आगे ए उठा लिया, ये भी ना संभाल कर राखिए। अर बहुत आला रुपये बरते सै। के करूं, खर्चे इतने हो गए। अच्छा, तन्ने बेरा सै किस तरह काढ के ल्याऊं घर तै। तो एक काम कर, चाल, किमे दुआ दूं तन्ने, किमे खुआ दूं, भूखी बाणी होगी तू। मन्ने किमे कोनी खाणा, मेरा वो इतना रास्ता में तो नहीं लेगा ना, इतना मन्ने किमे कोनी भावै, अर मैं जाऊं सूं, मन्ने डर लागे सै, कोई और भी देख लेगा। और आजा, मैं छोड़ दूंगा बस स्टैंड। आड़े बैठ जा, पाछे चली कट जाइए, पहला मैं चली जाऊं, मन्ने लागे डर। ठीक सै, थोड़ी देर में आ जाइए, मैं चालूं सूं। ठीक है जी, ठीक है जी, ठीक है जी। हाँ, उरा। हाँ। कित जा रही थी? तेरी बाट देखण लग रहा हूँ मैं। मैं तो दुकान पर जा रही थी, कई दिन हो गए, चूड़ी चाड़ी ले आई सूं, आईब्रो बनवा के आई सूं मेरी। फिर किसे पूछ के गई थी? घर में कोई ना था तो चली गई। क्यों, माँ घर नहीं थी? माँ ना थी, पड़ोसियां के जा रही थी। फिर माँ ना थी तो बुढ़िया ने ले जांदी गेली। ना, उस गेल मेरी कोन बणदी, उसने कोन लेके गई मैं। तो तै एकली क्यां तै गई फिर? मेरे गेली चाल पड़ती, सांझ नै आऊं और जिते। फिर के बिजली पड़ गई, चली गई तो। अच्छा, नू ए तू गाम में जुलूस काढेगी म्हारा। तो सांझ का आवे, इतने में दुकान बंद हो जे सै। फिर दो दिन पाछे भी कित ब्याह में जाणा था तन्ने? अच्छा, घर में रहूं तो कदे बनवाऊं कोनी के, भुंडी को लागूं, तम तो कदे अपना सोचो कोनी, ले ली चालूं। शिकल है ना, उसी ए रहेगी। ठीक सै, मेरे गेल घुलै ना बिन मतलब, तेरा काम कर ले सै वो। तो तन्ने नू बेरा, सवेरे के मन्ने टिकड़े कोन खा राखे, अर तै बाजार में हांडै सै। शर्म आवै है किमे? है क्यों बेशरम हो रही है? मैं क्यों बेशरम है? तेरी माँ बेशरम, तेरा बाप बेशरम है, और तू भी बेशरम है। बोलिए दोबारा, के बोला है? सही बोलूं सूं। जिसी माँ उसी ए बेटी, तेरी माँ पर है तन्ने। मेरी माँ ते ना जावे, अच्छी बात नहीं रहेगी, सुन गया? 24 घंटे फोन पर तो उसके गेली लगी रह तू। क्यों? बतलाऊंगी मैं तो। बतलावेगी तू। तेरा शर्म लिहाज कोनी, मैं चली गई तुम्हारे घर में। शर्म लिहाज। चली जा, मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी। दे दूंगी मैं तलाक है। दे दे फिर। दे दे तलाक है। घर ना बसावे। क्यों तलाक देती है, नहीं तो कोर्ट में खड़ी हो जाए, इसे खातर ब्याह कराया था तन्ने। तो तेरा बेटा ने समझा ना माँ, मेरे ते क्यों समझा लग रही है? बेटा तन्ने बिल में बाड़ राख्या सै, कितने एक ना बोला तन्ने, हद पार कर दी। अच्छा, यो काम सै मेरा बिल में बाड़न का इसका? हाँ, तो और क्या काम है तेरा? खोट तो सै बेबे, बिना बताए गई सै। के घर में माणस मर गए थे, थे कोनी? एक बात बता ना माँ, एक दिन बिना बताए चली गई, के बिजली पड़ गई? अरे तुम कौन से मेरे तै पूछ के करो सारे काम है? या नू कोन मानै माँ, मैं नू कहूँ, इन हाथां डाट ले, नी मन्ने डाटणे आवे सै। के कर देगी? भाई, जबान ए बहुत लाग रही सै गाढ़ी। थप्पड़ दो दिन पहली मार दे ना तो ठीक रहंदा। हाँ, घेटी में गूठा दुआ दे, फिर तू जी जाइए गेली। मेरा पैंडा छुटवा दे। दे दिए पप्पो का टिकट इसने। नहीं, मैं मरूंगा। ये भी मैं देऊं टिकट तो पो के। हाँ, देवे सै, कितने टिकट देवे सै? ध्यान भूखा रहे सै, बेबे, इतनी ना बोल रहा है। नू बता नहीं, कौन सा पेट भर रहा सै? यो भूखा मरण लाग रहा, मेरी ए बाट देखण लाग रहा सै। क्या तो गिटाई होगी? के बात है? और पो के धर के आ रहा था? तो बाजार में जा रही थी हांडण। हाँ, हांडण जा रही थी। न्यू बता, रोज के रोज के ल्याया करता? के ल्याया करूं? कितने दिनां में गई सूं आज? कितने दिनां में? मैं तो देखूं जिद्दे तेरा यो बैग खवा पे पावै सै बेबे। ना, तन्ने तो कदे सोची कोनी, ले बहुआं ने चूड़ी चाड़ी पहरा ल्याऊं, मैं खुद ए पहर आई तो बिजली पड़गी थारे ऊपर है। ना बेबे, हमने के सोची सै, सोचण समझण आली तो म्हारै आगी, हमने तो सोचण का टाइम ए कोन देती, ना तो छोरे ने इतना टेम, ना हमने टेम है। तेरे धोरै फुल टेम सै बेटा। हाँ, मेरे धोरै तो सै टेम है। कर ले काम, वो कोई बात कोनी, गाम ने नहीं सुनाया करे। हाँ, रोया करदा। मैं आ तो गई। चली जा, चली जा। अरे भाई, ओए, बिहारण भी ना हो तेरे। ए, रुकिए तू एक बार। छोड़ दे, मैं नू कहूँ। ओ सत्यानाशी, काला मुंह, टिक जा तू। ए, आ जा नहीं वे, लेट हो गए। के लेट हो गए? उन बहुआं ने तो कह दियो, के बेरा उड़ै जाए बिच के टेम हो जाए। इतनी देर होगी तन्ने बहुआं ताईं कही ए कोनी है। को कही सै नै? सविता ए, ए सविता, मेरे तो सै ना गोडे टूट गए जमा, हिम्मत ए कोनी। हिम्मत तो करनी पड़ेगी, हिम्मत कोनी। बेटा, मैं जाऊँ तेरे मामा के, अर वा सविता कित सै रे? या आ गई। तेरे मामा का एक्सीडेंट हो गया बेटा, अर नुए कोन बेरा कितनी के लागी सै। ना कुकर हो गया? क्यूकर के हुआ, क्या करूँ, होनी अपना बल चलाओ सै। अच्छा। अर मैं न्यू कहूँ सूं, सोनू ने खेत में ना जाण दिए, अर बेटा, तू कुआड़ बंद करके भीतर सो जिए, मनमाना ना भी आया जा म्हारे पास। माँ, टेंशन ना लो थम, आराम ते जाइयो और आराम ते आइयो। ए, म्हारी के टेंशन होती, हम तो आराम ते जावांगे। और मनदीप का फोन आ जाए तो जना ना बताइए अक माँ न्यू न्यू गई सो। हाँ, नहीं तो वो पड़की बाज जाएगा, के फायदा होगा? जाते माँ फोन करके जरूर बता दियो, और रुपया की जरूरत हो तो ले जाओ, थारा बेटा ही आया था जब दे के गया था। रुपया की तो इसी बात से बेटी, जाए पीछे के मैं देख ना लूंगी, इतना पेटा ना भरे, अर पाछे गिरवा दिया। आजकल ये फोनां में भी तो पड़ जाए हैं। ठीक से माँ, जब जरूरत हो तो फोन कर दियो, मैं फोन में डलवा दूँ किसे के। एक टेंशन ना लो, 20,000 रुपये तो मैं ले रहा हूँ गोज में। अर बेटा, देखे ध्यान ते रहो, किसे ने नू भी भणक ना लागण दियो कि भाई आज वो घर ने कोनी। माँ, आराम ते जाओ थम, और ध्यान रखियो मेरे मामा का। वो एक बस जा है, वो निकल जाओ गई तो जल्दी। पाछे फिर पैदल जाना मुश्किल हो जाएगा। ठीक से माँ, ताऊ जाइयो। फोन कर दियो। या भी खरड़ी है मणी। और एकदम तो पता। और देखा अच्छा खासा मामा, मैं तो नू कहूँ, हे भगवान, ठीक ठाक हो। ठीक हो जाएगा, ठीक है। चल, क्यों घणी चिंता करे से? मेरी तो आसंग कोन्या, गोली ले रखी है मैंने, मैं सोऊं थोड़ी देर, तू काम कर ले के मैं पड़्या होता है। ठीक से, वो लत्ते कदे फेर लाग ले फोन पे, पड़े हैं लत्ते। फोन दिखी जाता हमने, यो गब्बा यो कौन धोवेगा? जा लिए बूढ़ा बूढ़ी, मन लगा आज सही मौका मेरे धोरै, आज ये बुला सकूँ हूँ। ये और बड़ा काम तो फिर कोनी होगा। फोन कर लियो मैं, काम पड़ा रह गया, मन्ना क्या आग लगानी से, वा भी सो अभी। भाई, यो एक्सीडेंट कोनी, यो मर्डर का केस है। ना जी, रात में बिजली के तार हाथ ऊपर चढ़े बताऊं। ना, ना, मैं सब दिन इस तरह के समय रहूं सूं। मर्डर है? हाँ। के होया था घर में? मन्ने ना बेरा, मैं तो सोण लाग रही थी, दवाई लेके, मेरे तो आसंग ए कोन थी। इस तै पूछो, या ही जागे थी। भाभी, के बता। बात थी? डट भाई, बता देगी, लेडी पुलिस बुलाऊं? ना साहब, मैं तो लत्ते धोण ला रही थी, मन्ने तो बेरा है कोन, कोई ऊपर चढ़ गया छत पे। अच्छा, उड़ै जाके उगलेगी सारी बात, तू आड़े बता दे ना। देवर, के कहना ला रहा? मैं मेरा आदमी ने क्यों मारूंगी? एक बात बताओ, मन्ने के मिलेगा इसने मार के? भाई, या कोनी बताओ, मन्ने बुलानी पड़ेगी। बात होई भी थारे बीच में, थारी 24 घंटा लड़ाई रहा करती। इनकी तो बात सारी हाण सी रहे है, सारी हाण लड़ाई रहती, खाऊ पाड़ू होने रहते। और 24 घंटे फोन पर बात करा, पहला तो इसका फोन चेक करो, अक या किस तै बात करे है। तो लोग लुगाइयां की तो सबकी होवे है, बस मेरी भी हो जाती। चलो, लड़ाई तो होया करती, फिर भाभी फोन पर बात किस तै करया करती तू? फोन पे तो मैं मेरे घर क्यां तै बात करया करती, को मेरी माँ का आ जाया करता, को मेरा भाई का, और मैंने किसी तै बात कोनी करी फालतू। झूठ बोले है जी या, और मन्ने तो इससे पे शक है। एक बार थम इसका फोन चेक करो, बेरा तो लागे कि या किस तै बात करे थी। भाभी, जो भी सच है वो बता दे, है ना, मैं फोन लेके दिखाऊंगा। तम तो दोनों लोग लुगाई मेरे पीछे लाग गए, मैं क्यों मारूंगी? वो तो के बात बेबे? और बड़ी बात बोलना, इतना शर्म आवे से? शर्म तो बेरा लाग जाएगा, फोन चेक होगा जी, किस तै बात करया करती? हाँ, तो कर ले फोन चेक। ले, खुल गया फोन भी। किम्मे कोनी साहब। नंबर देखो जी इनके, किसके नंबर है? ये थारे घर के नंबर तो कोनी। एक मिनट, मन्ने दो नंबर दो, किसका? मेरे भाई का है यो। कौन तेरा भाई का? तो फिर के बात होगी? नंबर बताओ। वो तो दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। तने जो भी सच्चाई है बता दे बीबी। देवर, तुम तो सारे मेरे पीछे लग गए। यो नंबर तो स्विच ऑफ आओ है। चार्ज कोनी होगा साहब। सब कुछ इसने करया जी। कोई बात कोनी, इब थाना में नुई चालेगी, पुलिस बुलाऊं लेडीज? दरोगा साहब, के बाट देखण लग रहे हो? लेडी पुलिस ने बुला लो फिर, थारा शक है तो। जल्दी बोल, टाइम कोनी इतना हमारे पास है। जेल में कर देंगे। तो तन्ने जेल में कर देंगे? तन्ने किम कसूर करेंगे, जेल में कौन करेगा? मैं जेल में कोन रह सकती। हैं? मैं तो एक छोरा तै प्यार करूँगा। बेशरम, बेलिहाज तू। अरे तू किसे का गेला गू गोबर खाया होता ना, तो मेरा लाल क्यों मारा तने? ये हमारे बीच में आया था तो साहब, और छात पे तो मन्ने धक्का दे ना। वो भी आ गया था। ये बीच में कोनी आओगा यो, ये दांव खुल के रह लिए। बाकी तने किते जाना था तो तू चली जाती। म्हारे बीच में म्हारा भाई क्यों खोस लिया तने? इसी लुगाइयां शर्म ना आती, दूसरे के चक्कर में आके दूसरे के घर का नाश कर दे हैं। शर्म ना आई तने? इससे तो अच्छा भाज्जे जाती। कोई ना। थारे ते एक गुजारिश है जी, फांसी की सजा होनी चाहिए। म्हारा काम सै जी उड़ै, हम कर देंगे वो तो। मेरी कोई भाभी कोनी। ले जाओ जी इसने। तू। इब चल रहा है कोई? ना, ना, मैं कोनी जाऊँ। आगे ना आ जा। मैं पुलिस बुलाऊंगा, लेडीज है। चल।